सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 25 दिसंबर आज क्रिसमस डे है। ईसाई सभे के सबला बड़का परब। आज गिरजाघर के साथे साथे ईसाई परिवार घर में क्रिसमस ट्री के सजौतन। क्रिसमस डे पर अपने सभे के बधाई। एनपीआर माने राष्ट्रीय जनसंख्या रजिस्टर अपडेट करे के कैबिनेट देलक मंजूरी। एकरा लेल 3,941 करोड़ राशि भी मिलल। अप्रैल 2020 से सितंबर 2020 तक पहले घर के गणना कैल जाए। कुछ नेता एनपीआर के एनसीआर से जोड़ के देख रहलन है। एकरा में खासकर ओवैसी आउ ममता दीदी खुलम खुला बात कर रहलन है। राहुल गांधी आउ प्रियंका गांधी के मेरठ पीड़िता से कल न मिले देवल गेल। बीचे रास्ता में दोनों के पुलिस रोक देल। प्रियंका गांधी फोन पर मेरठ पीड़ित परिवार से बात कैलन। बौद्ध धर्म गुरु दलाई लामा बोध गया पहुंचलन। 2 जनवरी से 6 जनवरी तक कालचक्र मैदान बोध गया में ऊ बौद्ध लामा आउ बौद्ध उपासक के देतन टीचिंग। 114 बच्छर बाद रेलवे बोर्ड के होयल पुनर्गठन। अब रेलवे बोर्ड में 8 के जगह अध्यक्ष सहित 5 सदस्य शामिल रहतन। शिमला स्थित क्राइस्ट चर्च में 35 बच्छर बाद बजल 150 साल पुराना ऐतिहासिक बेल जौन लम्हर समय से बिगड़ल हल, ओकरा एगो इंजीनियर 20 दिन के मेहनत के बाद बना देलक। झारखंड में हेमंत सोरेन सरकार बनावे लेल राज्यपाल पास दावा पेश कैलक। नया सरकार के शपथ ग्रहण मोरहाबादी मैदान में करावल जाए, जेकरा में जेएमएम के 6 मंत्री और कांग्रेस के 5 मंत्री शपथ ले सका हथन। महाराष्ट्र सरकार के 30 दिसंबर तक हो सका है कैबिनेट विस्तार। एनसीपी नेता अजीत पवार बन सका हथन महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री। 790 टन प्याज विदेश से भारत पहुंचल। 12,000 टन आउ प्याज विदेश से मंगावल जाए। 7 राज्य में आज से शुरू कैल जाए अटल भूजल योजना। उदय 2 के तहत नया साल में मिलत 24 घंटा बिजली। बीकानेर में एगो किसान खेत में जहर दे देल, जेकरा चलते 23 गो मोर मर गेलक। इटली के वेनिस शहर में फिर से बाढ़ के कहर होयल, जेकरा में वेनिस शहर के ढेरे घर, गली, मोहल्ला पानी में डूब गए। बिहार शरीफ में एनआरसी आउ नागरिकता कानून के विरोध में अंजुमन फिदुल इस्लाम निकालल जुलूस। अपन मांग के लेके नवादा के नियोजित शिक्षक शिक्षिका मनौलन संकल्प दिवस। गया शहर के जर्जर और पुरान बिल्डिंग जल्दिए तोड़ल जाए। नगर निगम मकान मालिक सभे के थमहौलक है नोटिस। प्रलेस के जिला अध्यक्ष कृष्ण कुमार के काव्य संग्रह चरवाहे के चिंता से के विमोचन आज नव स्थापित जिला स्कूल गया में करल जाए। सीएए के समर्थन में निकालल गेल गुरुआ में रैली, जेकरा में गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी भी शामिल होलन। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट दशक के टेस्ट और वनडे टीम चुनलक है, जेकरा में विराट कोहली टेस्ट टीम के कप्तान बनावल गेलन है। वहीं वनडे टीम के कप्तान महेंद्र सिंह धोनी के बनावल गेलक है। महेंद्र सिंह धोनी विकेट कीपर भी हथन। वनडे टीम में महेंद्र सिंह धोनी के अलावे रोहित शर्मा और विराट कोहली के भी चुनल गए है। और मौसम के जानकारी से पहले एगो सूचना, कल सवेरे 8:24 से 11:19 तक लगत सूर्य ग्रहण। इस सूर्य ग्रहण भारत के अलावे नेपाल, भूटान, श्रीलंका, म्यांमार में भी देखल जाए। जहां तक मौसम के सवाल है, ढेरे जगह पर शीत बरस रहा है। अभी गया जी में शीत तो न पड़ल है, बाकी ठंडा बेसी है। सुबह के सबसे ठंडा शहर गया है। अपने सब ठंडा से बच के रहता थे। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।